जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, चलो आज हमन बनाबो उरिद दार अउ ओकर छिलका के चउर पिसान के संग में रोटी। संगवारी हो, एला मोर दादी ह बनाए, चुनी रोटी कहाय। त संगवारी हो, एला ना मैं हा अउ एमे डालहूँ संगवारी हो कच्चा मिर्चा अउ धनिया घलक डाल दूहूँ, स्वाद अनुसार नमक। अउ एला ना संगवारी हो, मोर दादी ह ना बचपन में हमन नान नान रहेन ना, त अब्बड़ रांध के खवाए हमर दादी ह। अउ ये रोटी के नाम रहय चुनी रोटी, दादी ह चुनी रोटी कहाय। छिलका विलका बांच जाए ना संगवारी हो, उरिद दाल ला दरन त टुकड़ा टुकड़ा बांचे तेकर बनाए। त आज ना संगवारी हो, मैं मोर दादी ल याद करके ये रोटी ल बनात हूँ। त एला मस्त सान लूहूँ संगवारी हो अच्छा से। ओकर बाद ना ऐसे हाथ में करके पोहू जी, जैसे खपुरी रोटी रांधथन, इसने अंगाकर रोटी ल घलक रांधथे संगवारी हो, लेकिन ओमे पत्ता वत्ता डालथे अउ ए उरिद दाल ला नहीं डाले। अब मोला ना संगवारी हो, आज ले रोटी पोए ल नइ आइस भाई, पता नहीं मैं हा कब सीखहूँ संगवारी हो, सहीच में मोला रोटी पोए ल नइ आए। तभो ले अलवा जलवा रांधथों संगवारी हो, जैसे भी रांधथों मोर परिवार वाले मन खाथे, बहुत खुश होथे। अउ मोर हाथ में दे घाव जैसे दिखत संगवारी हो, दवाई के रिएक्शन हो गे रिहिस मोला। अउ ओकर बाद न संगवारी हो अच्छा से पो लेबो, तहन ढक्कन ला ढक देबो अउ सिम में छोड़ देबो संगवारी हो, गैस में आराम से पकही। ओकर बाद देखो संगवारी हो, एला पलटात हूँ अउ थोड़ा से ना एला मोटा ही बनाथे संगवारी हो, तेकर सेती मैं मोटा बनाहूँ। अउ साथ में चलो संगवारी हो, पताल के चटनी पीस लेथन। धनिया अउ कच्चा मिर्ची अउ नून के पताल के चटनी ह तो जोरदार मिठाथे संगवारी हो। अब ये रोटी के साथ में का कहना संगवारी हो, आप मन तो खाते रथो, बताहू आप मन। गाँव डाहन सब पीसथन हमन टमाटर के चटनी, पताल, बंगाला, टमाटर सबो कथन संगवारी हो। तहन अच्छा से पिसा जाही, देख सकथो संगवारी हो। पताल, मिर्चा, धनिया पिसाही तहन डाल देबो जी टमाटर ला अउ पीसबो। अउ अभी ना संगवारी हो, धनिया के भारी हे चलत हे सीजन, एकदम मस्त हरा हरा धनिया, अभी फर धनिया ए डाहन नइ आहे संगवारी हो। तहन देखो संगवारी हो, चुर गे हमर रोटी ह, अउ कैसे दिखत हे, ऐसे बीच ले तोड़े में गरम गरम का मस्त दिखत रहिस संगवारी हो। अउ खाए में भी अब्बड़ मिठाही। आप मन कभू ना रांध के देखू संगवारी हो। अउ मोर वीडियो अगर पसंद आथे त लाइक, कमेंट, शेयर करहू। त देखो संगवारी हो, मैं अभी खात हूँ, सच में संगवारी हो एकदम मस्त लगिस हे। अउ मोर दादी के एकदम याद आ गे। कभी कभी कोई चीज ह ना संगवारी हो, कभी भुलायल नहीं होय ना। नान नान रहेन तब के खाए रहेंव, आज पहली बार बना हूँ। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।